तो एम डोंगा पद्दा, डोंगा टोली। हाँ, डोंगा टोली। डोंगा टोली पद्दा नू इन्ना जो ओन्टा प्रोग्राम मंजकी रहचा सरना धर्म प्रार्थना सभा, आद बहुत अच्छा सुंदर और बढ़िया से मंजकी रहचा। अदी के बाद नू फिर दोबारा इन्ना, एन्देर नामे बाची में मांगी। मांगी उराँव गही जो 21 दिन के उपवास चाला आयो चिच्चकी रई, इदी गही खुशी खुशी से और अच्छाई से मना गे इन्ना बहुत बढ़िया से जो खाड़री आयो अम्म ओन्दरअर की पहान बाबा गही पूजा उजा ननर की अक्कुन एम चाला नू बरआ लगदम। तो नीम ही अन्ती प्रेरित मनके और नम्है धरम ता नलख ननू आलारिन संगे चिअना की जरूरत रई। इन्ना उपवास चिआ अदी गही बारे नू नम्है आलर बहुत सारे अनाप सनाप बअनर, बहुत सारे नाम राजनीतिकरण नू त्रस्त मंदत कादत से ले, एन बआ चाहन कि अपना धरमन सबसे मइय्याँ उइया और अपना जो धरम नलख ननू आलर गिने चुने रअनर आरिन साथ चिआ ओर्मा। ते एम इस्तेकले परिक्रमा भजन नन्ते हुए एम अक्कुन कालोम। जय सरना। जय सरना। भजन।